नेपाल ओलम्पिक कमिटिया कार्यकारी निर्देशक चतुरानन्द राजवैद्य वैद्य दु ओलम्पिक कमिटिया नुकुतक जुयादिमी राज वैद्य या नयाँ जीवनराम श्रेष्ठ कार्यकारी निर्देशक नियुक्ति पत्र उङ्गु बुधबार लल्ना दिला नाय श्रेष्ठ कथा नेपाल ओलम्पिक कमिटिया इतिहासै नाफाखुसी कार्यकारी निर्देशक ल्याएको ख अखिल नेपाल टेबल टेनिस सङ्घीय नाय राजवैद्य वैद्य सन् उन्नाइस सय पचासी सय एमबिए यना दिएको ख पुलामा कासामी राज वैद्य राष्ट्रिय टेबल टेनिस च्याम्पियनसिपले मध्य स्वकत्क युगोल्स पर्धा उपाधिना त्यागेको ख दुई हजार छयालिस सालले संघ दुईजा जुयादीमा वैयािपा दाहाँभरि जुयादिला दुई हजार त्रिसाठी सालले संज्ञ नयाँ सत्यनादीमा वेक न्युकत्तक नाय पदहे चुनादिमन ना ख